नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। प्रभात टाकीज में मैं खड़े हों, अउ मैं काबर खड़े हों? काबर कि मोर छइयां भुइयां पार्ट 3 के पोस्टर प्रभात टाकीज में आ गए हे। मोर पीछे आप मन देखत हो कि अलग-अलग पिक्चर के पोस्टर लगे हे, संगे संग जोन हे मोर छइयां भुइयां पार्ट 3 के पोस्टर बिल्कुल प्रभात टाकीज में आ गए हे। अउ आप मन ऊपर देख सकत हो कि 16 मई को पिक्चर रिलीज होही 2025 को। ये पूरा डेट पूरा पोस्टर में लग गए। पहला पोस्टर अभी जारी करिस हेवे, अभी इतवार रिहिसे 9 मार्च को पोस्टर जारी करिस हे। ओखर बाद अब जोन हे छत्तीसगढ़ के सिनेमा घर में ये पोस्टर ला भिजवाए के बात हो गिस पूरा। अउ आप मन देख सकत हो कि पूरा पोस्टर लगे हे, मैं आप मन ला सामने से दिखावत हों। तो संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 3 के बड़ सुघर पोस्टर नजर आवत हे। आप मन देखत हो 16 मई को पिक्चर रिलीज होही अउ पिक्चर में सब झन ला यही लगत रहिसे कि ये बार का अनुज शर्मा या अमलेश नागेश जैसन किरदार, जैसन हीरो ये पिक्चर में नजर आही। लेकिन पूरा मैं आप मन ला एक बार और क्लियर बता दूं कि पिक्चर में तीन हीरो नजर आही। आप मन देखत हो लक्षित झांझी हे, ओखर बाद मन कुरैशी बीच में हे अउ दीपक साहू मोर छइयां भुइयां पार्ट 2 में ये दोनों झन रहिस हेवे। अब जोन हे लक्षित झांझी के ये पिक्चर में एंट्री हो गया। अउ तीसरा हीरोइन के हमन बात करबो, आप मन देख सकत हो कि एल्सा घोष के संग नजर आए हे इशिका यादव। इशिका यादव ला पिक्चर में मौका मिले काम करे के, संगे संग दीक्षा जायसवाल। बड़ सुघर, कोई मटका लिए हाथ में हे ते कोई धान फूल अइसने रखे हवे। अउ मोर छइयां भुइयां ये आप मन देख सकत हो, ओखर मा जोन दौड़ के जावत हे, दो झन लइका ला लेके जावत हे, दौड़त भागत हेवे। अउ बड़ सुघर पोस्टर प्रभात टाकीज में लग गे हे। अउ एक अउ आप मन ला अच्छा जानकारी आप मन ला दे देथों कि ये पिक्चर के पहला गाना जोन हे अवइया मार्च 16 तारीख को रिलीज हो जाही यूट्यूब चैनल में। तो बिल्कुल संगवारी हो, ये पिक्चर के अगोरा हे। 16 मई को एक बार फिर हमन मोर छइयां भुइयां पार्ट 3 देखे बर जाबो। प्रभात टाकीज में आप मन ला दिखावत हों, अलग-अलग पिक्चर के पोस्टर लगे। मया की पाती अभी मार्च में आही, 21 मार्च को, एखर भी पोस्टर आ गए हे। एखर संगे संग लॉकडाउन के मया जोन अभी रिलीज होही होली के जस्ट दूसरा दिन। लॉकडाउन के मया आप मन देख सकत हो, बड़ सुघर एखर कटआउट यहाँ प्रभात टाकीज में रखा हे। प्रभात टाकीज में आप मन ला थोड़ा से यही रिहिसे कि मोर छइयां भुइयां के अपडेट आप मन ला दे दों, काबर कि लगातार ये पिक्चर ला लेके मैं आप मन ला जानकारी देवत हों। तो बिल्कुल संगवारी हो, 16 मई के तारीख ला आप सब झन लिख के रख ले रहो अउ बिल्कुल आना हे। अउ एक बार एक नवा कहानी सतीश जैन लेके आवत हे, जैसन हमन आप मन ला अपडेट भी दे हन। क्रांति दीक्षित बताया हे कि ये बार जितना भी मोर किरदार ला देख के लोगन मन ह बिल्कुल मोला गरियाही। तो बिल्कुल एक जोरदार कहानी हमन ये पिक्चर में देखबो। तो संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 3 ला लेके एक बड़ सुघर जानकारी आप मन ला दे हों। 16 तारीख को इतवार के दिन ये पिक्चर के गाना रिलीज होही, पहला गाना रिलीज होही, जेकर पोस्टर भी इंस्टाग्राम में शेयर हो गए हे। आप मन नहीं देखे हो तो बिल्कुल देखो, अउ गाना आही तो ओखर भी मैं रिव्यू आप मन ला दूहूं। तो बिल्कुल मोर चैनल में आप मन बने रहो। संगवारी के गोठ, आप मन के अपन चैनल, अगर अभी तक चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करू। अउ आप सब्बो झन ला एक बार फिर होली तिहार के गाड़ा कन बधाई हे, मंगल शुभकामना हे। मस्त होली तिहार मनाहू अउ आहू पिक्चर ला देखे बर। तो ओही बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।